मुस्लिम लीग नून ऐं एमक्यूएम विच में इक़्तिदार में अची नए आइनी तरमीम आणण ते इतफ़ाक़। डॉक्टर ख़ालिद मक़बूल सिद्दीकी जो चवणु आहे त मुल्की आइन अवाम दोस्त हुअणु घुरिजे, हुकुमरान दोस्त आइन न हलंदो। सियासी पार्टियुनि खे हिक ॿिए जो मैंडेट क़बूल करणु घुरिजे। ख्वाजा साद रफ़ीक जो चवणु आहे त संदन सियासी इताद कंहिंखे माइनस करण लाइ नाहे, कंहिंखे सियासी मैदान में माइनस करणु मुस्लिम लीग नून जी सियासी एजेंडा न रही आहे। एमक्यूएम सां सीट एडजस्टमेंट बाबति का बि ॻाल्हि नाहे थी। एनएफसी इतिहाद हाणे हक़ीक़ी बणाइणु घुरिजे। सियासी इतिहाद सिंध जे मफ़ादनि में क़ाइमु कयो वेंदो। आम चूंडुनि में असुल मुक़ाबिलो सिंध न पर पंजाब में थींदो। भली केतिरा बि इतिहाद क़ाइमु थियनि, नाकामी मुख़ालिफ़नि जो मुक़दर हूंदी। मुल्क जो नओं वज़ीर आज़म सिंध मां थींदो। तारीख़ी शाहिद आहे त जॾहिं बि धांधली थी मुस्लिम लीग नून खे इक़्तिदार मिलियो आहे। पीपी सिंध में वॾे पैमाने ते तरक़ियाती कम कराया आहिनि। भारत इलाज लाइ वेंदड़ माण्हू हाणे सिंध अची रहिया आहिनि। पीपी अॻवान शर्जील नामे माण्हू जस्टिस रिटायर्ड अरशद हुसैन शाह केपी जे नए निगरान वॾे वज़ीर तौरु कसम खणी वरितो। गवर्नर हाजी गुलाम अली अरशद हुसैन खे उहिदे जो कसम खणायो। कसम खणी तक़रीब में मुख़्तलिफ़ सियासी समाजी शख़्सियतुनि जी शिरकत। अरशद हुसैन शाह जो चवणु हो त सुप्रीम कोर्ट जी हिदायतुनि तहत आम चूंडुनि लाइ इलेक्शन कमीशन जी भरपूर मदद कंदो। इसराइली फ़ौज जी मुसलसिल बमबारी सबबि गज़ा जे अल-शिफ़ा अस्पताल बंदि, बिजली गुम, दवाऊं ख़तम, इंक्यूबेटर बंदि थियण सबबि केतिरनि ई ॿारनि जी हयातियुनि खे ख़तरो। अस्पताल जे अङण ते हर पासे लाश ई लाश। यहूदी फ़ौज जे हमलनि सबबि अल-कुद्स अस्पताल बि गैरफ़ाल। अल-शिफ़ा अस्पताल जे सरबराह जो बयानु पढ़ंदे बरतानवी डॉक्टरनि लुढ़क रोके न सघी। पाणी जी खोट सबबि फ़लस्तीनी गंदो पाणी वापराइण ते मजबूर। हमास तरफ़ां यरगमाली जी आज़ादी लाइ ॻाल्हियूं मुअतल करण जो ऐलान। गॾियल क़ौमुनि तरफ़ां सूरताल ॻणती जोगी करार। फौरी जंगबंदी जो मुतालबो। इसराइली वज़ीर आज़म हिकु दफ़ो ॿीहर गज़ा ते कंट्रोल करण जो इशारो ॾेई छॾियो। फ़लस्तीनी इदारे जो को बि किरदारु रद्द। संदसि चवणु आहे त गज़ा में हुकुमरान लाइ उहे अचनि जेकी इसराइल सां नफ़रत जो दर्स न ॾियनि। OIC अरब लीग गज़ा जो घेरो ख़तमु करे इंसानी इमदाद जी फ़राहमी ऐं इसराइल खे हथियारनि जी फ़राहमी रोकण जो मुतालबो करे छॾियो। गॾियल पदनामे में चयो वियो आहे त गज़ा में इसराइली क़ाबिज़ हुकूमत जी अॻराई ऐं जंग बि एॾो मज़म्मत जोॻा आहिनि। दिफ़ा जे हक़ खे जंग जो जवाज़ बणाइणु क़बूल नाहे। PDM सरबराह मौलाना फज़ल रहमान चयो आहे त इसराइली फ़ौज फ़लस्तीनी शहरनि ते ज़ुल्म करे रही आहे। यहूदी फ़ौज औरतुनि ऐं ॿारनि खे बि शहीद कयो। जंग में औरतुनि ऐं ॿारनि खे शहीद करणु आलमी ॾोह आहे। फ़लस्तीन सां गॾु बीहणु मुस्लमाननि जो फ़र्ज़ु आहे। अमन ऐं मज़बूत मईशत कंहिं बि रियासत लाइ ज़रूरी हूंदा आहिनि। मुल्क दुश्मन ताक़त ख़िलाफ़ जिदोजहद जारी रखी वेंदी। टंडे अलिया जी खोखर बिरादरी जे DSP खे अलविदा करे पीपी में शामिल। खोखर जी अॻवानी में वफ़द जी कराची में पीपी अॻवान फरियाल टारपुर सां मुलाक़ात। पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी ऐं अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी ते एतमाद जो इज़हार। ज़ुल्करनैन खोखर जो चवणु आहे त पीपी क़यादत मसइला हल करण जी ख़ातिरी कराए छॾी आहे। अॻूणी ख़ातून अवल बुशरा बीबी जी वेझी साथी फराह गोगी खे ॻुझो पासपोर्ट ठहिराए ॾियण जो इंकिशाफ। तहरीक इंसाफ़ चेयरमैन ऐं बुशरा बीबी जो कारो नाणो लिकाइण लाइ फराह गोगी तरफ़ां मुख़्तलिफ़ मुल्कनि जा दौरा। प्रॉपर्टी टाइकून जे पुट खे पंहिंजी फ्रंट पर्सन फराह गोगी लाइ पासपोर्ट ख़रीद करण जो टास्क ॾिनो वियो। 28 मार्च 2022 ईस्वी में फराह गोगी लाइ ख़रीद कयल विनाताउ जो ॻुझो पासपोर्ट बुशरा बीबी हवाले कयो वियो।